ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೆ ಭಾನುವಾರದ ದಿನ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳಿದರೆ ಅತ್ಯಂತ ಶುಭ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ ಏಕೆಂದರೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಅವತಾರ ಹಾಗೂ ಭಾನುವಾರ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಒಬ್ಬರು ರೂಪವಾದ ಶ್ರೀ ಸೂರ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ದಿನ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಸಮಸ್ತ ಪಾಪರಾಶಿ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಆಪತ್ತುಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಬೇಕಾದರೂ ಕೇಳಬಹುದು ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಶ್ಲೋಕ ಮತ್ತು ಅದರ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಶಕ್ನೋತಿ ಹೈವಯಹ ಸೋಢುಂ ಪ್ರಾಕ್ಷಮೋಕ್ಷಣಾತ್ ಕಾಮಕ್ರೋಧೋದ್ಭವಂ ವೇಗಂ ಸಯುಕ್ತ ಸ ಸುಖೀ ನರಃ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ದೇಹತ್ಯಾಗದ ಮೊದಲು ಈ ಲೋಕದಲ್ಲಿಯೇ ಕಾಮಕ್ರೋಧಗಳಿಂದ ಉಂಟಾದ ತಾಪವನ್ನು ಸಹಿಸುವ ಶಕ್ತನೇ ಯುಕ್ತನು ಹಾಗೂ ಸುಖಿಯು ಎಂದು ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ಭಕ್ತರೆ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಓಂ ರಘುನಾಥಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ॐ श्रीरघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय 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 नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री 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 रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः घुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः श्री रघुनाथय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः रघुनाथाय नमः ॐ श्री रघुनाथाय नमः